बाटे घर में। कोई बा भैया? भैया के बोल भैया। खुश रह के हो बोला तुम चिंते नहीं की भैया एगो हम दुखियारी लड़की बनी भैया। भैया आज घर रहे खातिर एक शहरन दे दो भैया घर में। हमारा घर रहबो हाँ भैया। न जान न पहचान मियां भी सलाह माने कोई आई तो कहि रह के तो रख लिए इतना घर में अकेला ही बनी। ऐसन मत बोलो भैया, काहे से कि हम कहाँ जाइब, शाम हो गइल बाटे। एगो हमर लइका बाटे, एकर के छोटी गो लइका बा, कहाँ लेके जाइब भैया? ओ तहार लइका ह? हाँ भैया, ऐसे तोहरा से विनती करते नहीं, ई घर में आज भर रुके के दे दो। ए पागल हो कतनी? हां पागल हो कतनी के मना के लइका ले ले हई या कुंवार में लइका ले लेली हमरा घर में तो के शरण दे दी आ कल जाके कुछ गांव में हाला कर देबी कि फलानी इनकर लइका है ये लेके एतु कल ढोई तो ये भाग भाग ना बे देख तारा गोड़ पर गिरे। ए हट हमारा गोड़ पर मत गिर ठीक ना, पागल मत सन का बना हमरा गांव में यही तो आदमी टिड़ा हवन सुने ऐसे तुम्हारा काट के फेंक दिहन। भाग ले देखो भैया ठीक बटे, मोबाइल बता रखे भैया। हां तो ये कह के मोबाइल बाटे ले बतिया जा बतिया बता जो ले कई गो लड़की भाई से भैया लेके के कर लड़का। हेलो हाँ भैया तनी बात कर लो। हम के से बात कर लई भैया, थोड़ा सा बात कर लो ना भैया। हेलो अच्छा हाँ ठीक ठीक हमके माफ कर दो भाई ठीक ना। चल रहा हमारे घर रहा चल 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 हे भगवान देखिए आज गलती सही हमके बचाई हो। रोज हमारे साथी संगाती पूछत रहे कारे यार बा सुधार तो नहीं ले हम मेहरानू जरे जाते नहीं बाकी झूठ सर के कहत नहीं कि हम ना लेनी बाकी हम मन न जानता कि का करत नहीं। अरे बाप रे खुश रह का हो तू ये जो दलानी में आ गई तो का करी तारा रूम में जाती तो तू बगेल रहते तो सोचे के बेजे बना बिछा के आराम करी। वो आपके हम तड़प देखल चाहत रहेंगे कि इतना रंग हमसे प्यार करेनी। अच्छा ही बताइए इतना दिन से कहत नहीं कि 4-5 दिन हो गए सुहाग रात मनावे के, शादी ब्याह हो गइल तो चली ना आज मना ले के। हां हां तू रेडी बोलो सच है? अरे बाप रे बाप सही रेडी बोल ना बोल। रेडी बनी हम हां सुहाग रात से मनाइबे हां तो का हो जी हो 4-5 दिन हम सारे संगाती रोज पूछे तो स्वाद मने तो झूठ से कहते त तू ना कहले हो हम तो चलो ना हमारे पहले को बात पूछी। अरे बाद में बात पूछिए। देख पहले हमार जवाब दे, समझ गेले ना तू? शादी पहले के का संग सुत रहे रे? अरे के कह देला हम काहे के हम तारा से प्यार कर हमरा से प्यार करेला तू? हां हमरा हो से प्यार कर देखले रह हमरा के कबो कि हमसे प्यार कर लगल बा तू? जब से बियाह से तो बोले तोरे तो प्यार करे नहीं। शादी से पहले पहले बता के करा संगे सुत रहे? अरे हम काहे के कोई से सुते जाए संगे इनका सुतल ना सच बता हमरा से लेके सुतल। सच्ची हो लक्ष्मी माई हम कोई से नहीं के सुतल तू हमरा हाथ ना सुर पतरे बोलो हम दूसरा पर कुछ ताकब। पहले बता दे सच तो बहुत खून खोलता मारा मुआ के। ओए रे रे कोई सच जान गए का हम सच बताओ तनी बोलो के कर कसम नहीं तो इतना सुधरबे ना के कर कसम कसम नहीं के खाए के तोरा कसम पर विश्वास नहीं कर। जब अभी कुछ तू इतना मकर देता जानता हमके पते नहीं खे हर चीज पता बा तोरा बारे में ठीक बनू। हम सर को काम ही ना करें जानते हो तो बहुत ज्यादा माने मोबाइल दे मोबाइल। हेलो हाँ भैया कौन है? अंजलि के लेके आवा। अंजलि के है? हां के है अंजलि? अंजलि हाँ ए वो बड़ा का बुकला की है पकड़िया के इजा किया इजा किया ये इजा अरे तो पता फट पड़ता चल तो राम मत क्या करो ये के ए भैया ई पता ए जो का बा तो कुछ सब पता चल जाई ला शर्म सब करो पता चल जी का शर्म करी हम करे दोरा सब कुकरम कइले बानी कुकरम कइले बानी जाके हमरा के रात शर्म लागी। अरे तो बीच में क्या पड़ता है हमारा मर्द के बीच में के है? हमारा मेहरानू ही है। तर मेहर गया हां भाई बस देखा मेहर गया। हां अब देखे तो शादी ने 5 दिन तू तो कोई नहीं ना बरतिया सुन तो दिमाग खोल के सुन
तोरो इजे गांव बा हमरो इजे गांव बा ठीक ना आ हमर ना ई बहिन लागी तो समझ में आवत रे चुतिया कहीं के हरामी हां तेरा मेहरा कर तो सब लगता आ हौक लइकिया के जन तू प्रेग्नेंट केले वाले पेट से केले वाले तोरा तो भीख मांगने कोई रहे रे को लइकी अंजलिया काहे को अंजलि दिखाई हां ताखनिया क्या नहीं चिन्ह नहीं चिन्ह ना ए बेरा ना चिन्ह जीवे सुन तो के बताओ तनी बात अब हमार सुन बात ई अब चुप रहे से हम बोलम एकरा के पेट से क के आ एकरा से शादी कर हले त का जानले कि यही तर रही ई हमारा घर है ना ये मैं लेकर कइल ह ई हमारा घर रहली ह तो जैसे बियाह भइल बा ना तहिए से हम अपना घर रखले बानी आ तोरा घर ला जाने लेके ना तने खुद तोरा के देखाव चाहत खुद के बोला का कर चाहत ले कर संगे का कर चाहत ले हम सही बता रहे हैं हम चिंता ना करूंगा सब के चिन्ह तो उपयोग कहता नहीं के चिन्हते मुआ के घरा में फेंक दे बताओ सही से क्या खाली घरे तू काहे झूठ बोलते रहो काहे नहीं कह देत कि हम पहचानो तनी बताओ ई लड़के तो हनी लेखा आदमी के चलते ना पृथ्वी विनाश में जाता आ पृथ्वी फंसे वाला बा हम बहुत बड़ कत को तर गोड़ पकड़ते नहीं अरे गोड़ पर गिरला माफी मांगला से का हो खबर बचवा तू दूसरा के जिंदगी उजाड़ देले एगो भाई बहन के रिश्ता खत्म कर देले जेवन एकर भाई एकर के मानत रहत बियाह कइले रहत समझ सपना एकर खानदान के पूरा बिगाड़ देले गोड़ लागतले गोड़ पर गिरला से मल धोवा जितो रे सुन तू केवना संग रहल चाहतली बताओ ना पहले केवना संग तो समाज में शादी भइल बा तब मिले के नाम ले कम तू रह चाहतलू ना भैया हम एकरा संग हम ना रह ऐसा मर्द के मुंह पर थूक दे रे थूक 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 चट चट तोला समला त तोर न तोर ऊपर थूक दो सब कतले कर संग रहम एगो बात कही एकरा जगह पर तोर बहिन रही त हम ओकरा के पेट से कदल रहती आ लेके घूमी त कैसा लगत रहे भैया हमसे बहुत बड़ गलती हो जौन तू इंसाफ कर दा एगो बात कही यही के चलते ना धरती ना विनाश पर चलता कोनो लड़की प्यार नहीं खिसा करत कोनो लड़की कोई पर विश्वास नहीं खिसा करत ना भाई भाई पर विश्वास करता ना हित हित पर विश्वास करता चले यही के चलते आज से भैया इंजा के अपन लिया के अपना घर दे देते लिया के जो आ कुछ हो जते यही गांव के हम हो बानी यहाँ बहिन लागे ले करो शादी भइल बा ठीक ना लेकिन के शादी दूसर हो या के लिया के जो घरे तो खुश बालू ना हां भैया तू हमार बहिन वाली राखी बना तोरा खातिर हर साल आई तोरा घर ठीक ना आ देखत नहीं का करत तू लिया के जो आ देख तो शादी हो जे ठीक ना आ तू भैया वो घर में हम नहीं कदम रखत जा सुने भाई सुन ना ए जिगो तू मत रह तोरा गांव पहुंचाए त मल बात बता दे तू बहुत बढ़िया बाली तू तो ऐसा बाली के ओकर जिंदगी एथु कर दूसर लड़की रहित ना त ना सकले लेकिन तू ऐसा चक्कर बिहू रच के ओकर साथ देली ह ऐसे तोरे लगे हर लड़की खोके के चाहिए चल